नमस्ते प्रणाम। हम विश्वकर्मा केसरीलाल रघुआ सभे के पैर जो के प्रणाम करता नहीं जैसे आशीर्वाद के चाहना बा और रघुआ लोगों खातिर एंटरटेनमेंट के वीडियो बनावता नहीं अगर अच्छा लगे तो आशीर्वाद जरूर दी हेलो ठीक बा ना। राहुल भाई राहुल भतीजा राहुल बेटा विश्वकर्मा केसरीलाल रघुआ लोगों के एंटरटेनमेंट खातिर एगो सॉन्ग सुना देता नहीं कि साटा पायाइल बानी साटा बना जारी अरे कमर हिलाइब जबल जारी मरा करे कि साटा पायाइल बानी साटा बना जारी कमर हिलाइब जबल जारी मरा करे। ओ तसुन कि खट्टी मीठी जवानी के चिखाइबू ना कि बाबुआ के खुश के जाइबू ना अरे यारा में दोबारा फिर आइबू ना कि बाबुआ के खुश के जाइबू ना अरे यारा में दोबारा फिर आइबू ना। बहुत आईली बहुत गईली ए बबुआ के न खुश काइली बहुत आईली बहुत गईली ए बबुआ के न खुश काइली। अरे जाए बातर को जाना।